કેન્દ્ર સરકાર દ્વારા સી કાયદાના અમલ બદલ ગાંધીનગર ખાતે ગૃહ ગૃહરાજ્યમંત્રી હરસંઘવીનું અભિવાદન કરતા વિવિધ જિલ્લાના સીએએ લાભાર્થીઓ ગૃહ રાજ્યમંત્રી હરસંઘવીએ જણાવ્યું હતું કે ગુજરાતમાં સી સંપૂર્ણ ઝડપી અમલ માટે સરકાર કટિબદ્ધ છે સીએએ કાયદો કોઈ નાગરિકની નાગરિકતા છીનવતો નથી પણ પડોશી દેશોમાંથી ભારતમાં આવેલા पीड़ितों ने नागरिकता आपे से नमस्कार आप निहाली रिया छो सी एम एम भारत मेरा नाम डिम्पल वरिंदानी है मैंने कराची पाकिस्तान से यहाँ पे माइग्रेट किया था 1990 में मेरे पेरेंट्स के साथ में एंड पाकिस्तान में लड़कियों के साथ में जो बिहेवियर होता है वो खुद मैंने पर्सनली सहा है वहाँ पे लड़कियों को दुदकारा जाता है स्पेशली जब हिंदुओं की लड़कियाँ होती हैं उनके साथ जान के ऐसा बिहेवियर किया जाता है क्योंकि उनको डराया जाता है खाली लड़कियों की बात नहीं करें तो बच्चों के साथ भी ऐसा दुर्व्यवहार किया जाता है स्कूलों में जब स्कूल में जब पाकिस्तान के मतलब हिंदुओं के बच्चे पढ़ते हैं पाकिस्तान में तो उनको साइड किया जाता है अलग से बिठाया जाता है वहाँ की प्रिंसिपल टीचर्स उनको काफिर के बच्चे हैं काफिर के बच्चे हैं ऐसे करके ट्रीट करते हैं तो वो जो एक वहाँ पर जो जन्म लेना होता है ना वो हमको ऐसा लगता है कि हमने इस कंट्री में जन्म लेके ही बहुत गलती की भी हमारे पेरेंट्स ने क्यों उस टाइम पर पार्टीशन के टाइम पर माइग्रेट यहाँ पर नहीं किया लेकिन जब ये नाइनटीन नाइन्टी में थोड़ा बहुत यहाँ पे इशू स्टार्ट हो गए थे जो बाबरी मस्जिद को लेके एंड वहाँ पे उस समय पे लोगों से टेलीफोन डायरेक्टरी में फ़ोन नंबर ढूंढ के हिंदुओं के घरों में घुस के उनको शूट किया जाता था हमारे खुद की फैमिलीज के साथ में एक दो जगह ऐसा हुआ तो उसके बाद मेरे मेरे पेरेंट्स को ऐसा लगा कि हमारा लाइफ अभी नहीं है ना हमारे लड़कियों का कोई फ्यूचर है ना बच्चों का फ्यूचर है तो हमने नाइन्टीन में पेरेंट्स के साथ यहाँ माइग्रेट किया था यहाँ आने के बाद मुझे ऐसा लगता है कि गुजरात सबसे सेफ जगह है मोदी जी का राज्य है और तो यहाँ आने के बाद हम बहुत सुरक्षित फील करते हैं लेकिन मुझे नागरिकता लेने के लिए 26 साल लगे तो मैंने जो 26 साल का मेरा पीड़ा सही है नागरिकता में मेरी जो तीन से चार बार फाइल रिजेक्ट हो गई मेरी शादी इंडियन के साथ हुई मेरा हस्बैंड इंडियन है मेरी दोनों बच्चियाँ इंडियन है उसके बाद भी मेरी फाइल हर बार रिजेक्ट कर दी जाती थी तो तीन बार मेरी फाइल रिजेक्ट होकर वापस आ गई कि आपका ये डॉक्यूमेंट्स नहीं है आपका वो डॉक्यूमेंट्स नहीं है आप इसमें इंक्वायरी नहीं हो रहा है आपका ये वो नहीं है मतलब कुछ ना कुछ फॉल्ट निकाल के वो लोग रिजेक्ट कर देते थे लेकिन 2014 में जब से मोदी जी का गवर्नमेंट आया उन्होंने इस विषय पे काम करना शुरू किया और 2016 में सबसे पहले कलेक्टर को पावर दिए गए जो फाइलें सिटीज़नशिप की पहले जिन फाइलों को तीन से चार साल लगते थे दिल्ली जाके कंप्लीट होती थी आई मीन ये जो कलेक्टर को पावर दिए गए उसके बाद वो फाइलें छः छः महीने में क्लियर होने लगी मेरा नागरिकता 2016 में हुआ और मैंने जो पीड़ा फील की और जो मैंने स्ट्रगल सहा कि मुझे पता है किस कैसे धक्के खाए जाते हैं नागरिकता के लिए और जो इंडियन होने का जो हमको मतलब हम जो वहाँ से आते थे ना यहाँ पे भले हम उसको भी अपना कंट्री नहीं मानते पर यहाँ आने के बाद भी ऐसा लगता था कि हम पाकिस्तानी हैं तो वो जो एक हमारा घर मतलब हम हिंदुस्तानी हैं वो जो हमें सौभाग्य दिया ना हमें जो फीलिंग्स दी है वो मोदी जी ने दी है तो उसके लिए ये सी ए लागू होने के लिए मैं मोदी जी को आदरणीय अमित शाह जी को बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँगी हमारी पूरे जितने भी लोग आए हैं वहाँ से उन सबकी तरफ से बहुत बहुत धन्यवाद जीवन भाई आहिर प्रदेश महामंत्री सीमा जागरण मंच गुजरात સંયોજક વિસ્થાપિત હિન્દુ સહાયતા મંચ ગુજરાત આજે આપણે સીએ જે કાયદો કેન્દ્ર સરકારે બે હજાર ઓગણીસ માં પસાર કર્યો એના અનુસંધાને જે ગેજેટ બહાર પડ્યું છે અને મોટા પાયે સીએ નો લાભ આપણા પાકિસ્તાન બાંગ્લાદેશ અફઘાનિસ્તાનથી આવનાર શરણાર્થી બંધુઓને મળવા જઈ રહ્યો છે તો એ ગુજરાતમાં પણ આપણે ત્યાં આવી હિન્દુ વિસ્થાપિત સંખ્યા મોટા પ્રમાણમાં છે જે મુખ્યત્વે અમદાવાદ રાજકોટ મોરબી મહેસાણા રાધનપુર વિસ્તારમાં આવેલ છે દરેક સમાજના લોકો છે અને અહીં મોટા જૂથમાં રહે છે એના સિવાય કુલ મિલાકે ઓગણીસ જિલ્લાઓમાં આપણા આ પરિવારો નાની સંખ્યામાં પણ રહી રહ્યા છે અને રોજગાર પ્રાપ્ત કરી રહ્યા છે એમાં અત્યારે જે આ પ્રાથમિક સર્વે આવે છે એ ધ્યાનમાં લગભગ સાહીઠ ટકાથી પણ વધારે પરિવારને એકત્રીસ બાર બે હજાર ચૌદ જે આપણી લાસ્ટ ડેટ છે એના અંતર્ગત જે આવેલા છે એના પહેલાં એ બધાને નાગરિકતા મળી જવાની છે અને એની ઓનલાઈન પ્રક્રિયાઓ પણ ચાલુ થઈ ગઈ છે આપણો પણ પ્રયાસ એવો છે કે ખૂબ ગુજરાત તરફથી એ પ્રકારની યોજના બને અને એનું અમલીકરણ પણ ચાલુ થઈ ગયું છે કે સહજતાથી બધાને કેમ કે અભણ પણ બહુ મોટી સંખ્યા છે તો એને સહજતાથી નાગરિકતા મળી રહે એના માટેની દરેક જગ્યાએ એક કેન્દ્રો શરૂઆત પણ આપણે કરી રહ્યા છીએ અને એને ઓનલાઈન પ્રક્રિયાની બધી જ વિધિ ત્યાં થઈ જાય એ પ્રકારની પણ યોજના બનેલી છે અને એવું લાગે છે કે બહુ ટૂંકા સમયની અંદર આપણે ગુજરાતની અંદર આ સાહીઠ ટકા પરિવારોને નાગરિકતા પ્રાપ્ત કરવામાં સફળતા પ્રાપ્ત કરી શકશું